जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल जेकर नाम है दुर्गा की सपने। तो संगवारी हो, यहाँ पे मैं सुबह सुबह के टाइम हरे और फोटो खींचे बर आ गे। और का बनत है संगवारी हो, एला आज मोला पता चलिस कि ये कचरा शेड के निर्माण होवत है, जो घर असन दिखत है संगवारी हो। तो देख सकथो आप मन, और यहाँ के आसपास के जो माहौल है संगवारी हो, जो एकदम हरा भरा और सुबह सुबह के टाइम है, तो बहुत ही पेड़ पौधा मन मस्त लगथे संगवारी हो। ये देख सकथो आप मन ह, ये हरे फूल सदा सुहागिन के, जो मैं हर रोज आथों ना संगवारी हो, तो पूरा देखथों रोज, तो बड़ा सुंदर लगथे संगवारी हो, और हमेशा ऐसे ही फूले रहिथे। ओकर बाद जस्ट मैं गोदी पहुँचने वाला हूँ संगवारी हो, देख सकथो, और सब अपन अपन गोदी में लग चुके हैं। ये देख सकथो संगवारी हो, आज मोर थोड़ा फोटो खींचे बर लेट हो गई संगवारी हो। फर्स्ट फोटो ला खींच के आए के बाद एती के फोटो खींचे हंव और एक काम में लग चुके हैं मन ह सब, देख सकथो आप मन ह। और आज सप्ताह के आखिरी दिन है संगवारी हो, तो बहुत सारा काम भी हेवे। और वहाँ के गोदी माटी के काम निपटा के संगवारी हो, मैं जात हूँ अपन पुस्तक जांच कराए बर, जो कि हमन बिहान समूह से जुड़े हुए हैं। त आज हमर आरबीके दीदी आ हे, अउ आज हमर मन के समूह के जो पुस्तक हे, ओला जांच करही अउ बताही कि का का कमी हे अउ कैसे कैसे सब चीज ला बताथे संगवारी हो। और देख सकथो हमर गांव के तरिया मस्त लगथे संगवारी हो, बहुत ही मस्त नजारा रहिथे यहाँ पे बरसात के दिनों में भी मस्त। तो जस्ट संगवारी हो पहुँचने वाला हूँ मोर। तो संगवारी हो, यहाँ पे मैं पहुँच गई हूँ अपन पुस्तक जांच कराए बर। अभी आरबीके दीदी, सब दीदी मन बैठे और बहुत देर के आ भी चुके रहिस हमर आरबीके दीदी हा। और ये पुस्तक मन ला सब जांच वांच करत हे संगवारी हो। और ये देख सकथो आप मन हा, जब चार झन में आबे ना संगवारी हो, तो बहुत कुछ सीखे भी ला मिलथे। और जो हमर आरबीके दीदी आहे, ते बहुत ही अच्छा से समझाथे, अच्छा से बताथे कैसे लिखना है, का करना है, और समूह के हर कुछ जानकारी देथे संगवारी हो। समूह के जुड़े के लाभ बताथे। तो बहुत समूह में जुड़बे ना संगवारी, तो बहुत कुछ सीखे मिलथे। और मैं तो चाहता हूँ कि हर महिला हा आत्मनिर्भर बने। तो संगवारी हो, अब आरबीके दीदी, अब बहुत साल हो गए दीदी ला काम करत, और बहुत ही अच्छा अनुभव है संगवारी हो। और बहुत ही जो बताए के जो तरीका है, समझाए के तरीका है, ते बहुत ही अच्छा लागथे और थोड़ा शांत स्वभाव के है संगवारी हो। संगवारी हो, जब भी अनुभवी व्यक्ति मन के साथ जब बैठबे ना संगवारी हो, तो बहुत कुछ सीखे बर मिलथे। हमर गांव के मितानिन भी हरे और सक्रिय महिला के भी काम करथे संगवारी हो। तो कुछ बोलना चाहता दीदी? तो संगवारी हो, हमन तो समूह में जुड़े हुए हैं, तो हमर आरबीके दीदी आज आए हैं हमर मन के पुस्तक जांच करे बर। तो आरबीके दीदी, आप मन ह का कहना चाहत हो हमर जो महिला समूह में जुड़े रहिथे वो महिला मन बर? तो दो शब्द हो जाए। खासा के संगवारी हो, देख सकते हो हमर दीदी आए। मोर बर समूह मन के रजिस्टर जांच करत हूँ, तेमे देखत हूँ कि ऋण जमा करत हे कि नहीं करत हे, वापसी करत हे, ऋण लेवत हे कि नहीं, ओकर बारे में ना समूह वाली दीदी मन ला जानकारी देवत हूँ। और दीदी, ये बताओ कि समूह में जुड़े के का फायदा है हमर, जितना भी हमर दर्शक देखत हे? समूह में जुड़े से पहले तो हमन ला कम ब्याज में ऋण मिल जाथे, साथ ही हमन ह अपन आत्मविश्वास ला बढ़ा सकथन, बाहर जाए के मौका मिलथे, जेमे हमन ह अपन अनुभव के विस्तार कर सकथन। जतना जानकारी होही, तेला हमन ह सामने वाला ल बता सकथन, ओकर से ले भी सकथन। बस दीदी। तो देखो दीदी, कितना अच्छा जानकारी दीस हे हमर आरबीके दीदी हा। तो आप मन भी जतना समूह में जुड़ो और अपन आत्मनिर्भर बनो। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ दीदी घर आ रहे हूँ, तो चल दीदी से कुछ जानकारी ले लेते हैं, ठीक है, थोकन वीडियो बतात हूँ। तो दीदी, आप कुछ कहना चाहत हो का? दीदी, कुछ कहना चाहत हस? जय जोहार सब झन ला, राम राम। मोर नाम कौशल्या साहू हे, मैं ग्राम ढेठा में रहथौं और मैं मितानिन के काम भी करथौं, सक्रिय महिला के रूप में भी काम करथौं। मैं हा मोर गांव में आठ समूह में, आठ समूह के मैं देख रेख करथौं। अउ मितानिन कार्यक्रम में मैं हा गर्भवती, शिशुवती और छोटे बच्चे के भी देखभाल करथौं। मैं हा गर्भवती मन के भी देखभाल करथौं और डिलीवरी के लिए बाहर भी ले जाथौं और साफ सफाई के बारे में, स्वच्छ भारत अभियान के बारे में भी मैं जानकारी देथौं। तो संगवारी हो, देख सकथो, हमर दीदी बहुत अच्छा जानकारी दिस हे। अउ आप आज एकर बारी ला घूमबो, जेमे ओहा हमेशा जैविक खाद के उपयोग करके साग सब्जी बोहे। तो चलो, आप मन ला देखाथन। अरे, ये देख सकथो, टमाटर लगे हुए। चला दीदी, आगे मान बताना। तो का खाद वाद छिटथा दीदी, बता। हमन हा घर के, घर में गरवा हे, ओकर गोबर के खाद बनाथन। ये हरे हमर टमाटर लगाए रहे हन। अभी वो साइड भी टमाटर लगे। ह, और साथ में थोड़ा सा हमन ह प्याज भाजी भी, बहुत तो नहीं है, थोड़ा से बस वही है, गोभी, टमाटर, है ना, सेमी वगैरह बस डलाए रहिस हे अभी। लाल भाजी, पालक भाजी, ये सब चीज़ भी डलाए रहिस हे, वो अब उखड़ गे। मेथी, धनिया हमन घर खाए बर हमन ह डाल लेथन ये सब चीज़। त संगवारी हो, आज के ब्लॉग में